चिदंशं विभुं निर्मलं निर्विकल्पं निरीहं निराकारमोङ्कारवेद्यं गुणातीतमव्यक्तमेकं तुरीयं परं ब्रह्मयं वेद तस्मै नमस्ते। विशुद्धं शिवं शान्तमाद्यन्तशून्यं जगज्जीवनं ज्योतिरानन्दरूपम् अदिग्देशकालव्यवच्छेदनीयं त्रैवक्तियं वेद तस्मै नमस्ते। महायोगपीठे परिभ्राजमाने धरण्यादितत्त्वात्मके शक्तियुक्ते गुणाहस्करे वहिनबिम्बार्कमध्ये समासीनमो कर्णिकेष्टाक्षराब्जे समानोदितानेकसूर्येन्दुकोटि प्रभापूरतुल्यद्युतिं दुर्निरीक्ष्यं न शीतं न चोष्णं सुवर्णावभातं प्रसन्नं सदानन्दसंवत्स्वरूपं सुनासापुटं सुन्दरभ्रूललाटं किरीटोचिताकुञ्चितस्निग्धकेशं स्फुरत्पुण्डरीकाभिरामायताक्षं समुत्फुल्लरत्नप्रसूनावतंसं स्फुरत्कुण्डलामृष्टगण्डस्थलान्तं जपारागचोराधरं चारुहासं कलिव्याकुलामोदिमन्दारमालं महोरस्फुरत्कौस्तुभोदारहारं सुरत्नाङ्गदैरन्वितं बाहुदण्डैः चतुर्भिश्चलत्कङ्कणालङ्कृताग्रैः उदारोदरालङ्कृतं पीतवस्त्रं पदद्वन्द्वनिर्धूतपद्माभिरामं स्वभक्तेषु सन्दर्शिताकारमेवं सदा भावयन् सन्निरुद्धेन्द्रियाश्वः दुरापं नरो याति संसारपारम् परस्मै तमोभ्योऽपि तस्मै नमस्ते। श्रिया शान्तकुम्भद्युति स्निग्धकान्त्या धरण्या च दुर्वादलश्यामलाङ्ग्या कलत्रद्वयेनामुनातोषिताय त्रिलोकीगृहस्थाय विष्णो नमस्ते। शरीरं कलत्रं सुतं बन्धुवर्गं वयस्यं धनं सद्मभृत्यं भुवं च समस्तं परित्यज्य हा कष्टमेको गमिष्यामि दुःखेन दूरं किलाहं जरेयं पिशाचीव हा जीवितो मे मृतामस्ति रक्तं च मासं बलं च अहो देवसीदामि दीनानुकम्पिन् किमद्धापि हन्त त्वयोद्भासितव्यं कफव्याहतोष्णोल्बणश्वासवेग व्यथा विस्फुरत् सर्वमर्मास्ति बन्धां विचन्त्याहमन्त्यामसह्यामवस्थां बिभेमि प्रभो किं करोमि प्रसीद लपन्नच्युतानन्त गोविन्द विष्णो मुरारे हरे नाथ नारायणेति यथानुस्मरिष्यामि भक्त्या भवन्तं तथा मे दयाशीलदेव प्रसीद। नमो विष्णवे वासुदेवाय तुभ्यं नमो नारसिंह स्वरूपाय तुभ्यं नमः कालरूपाय संहारकर्त्रे नमस्ते वराहाय भूयो नमस्ते। नमस्ते जगन्नाथ विष्णो नमस्ते नमस्ते गदा चक्रपाणे नमस्ते
नमस्ते प्रपन्नार्तिहरिण नमस्ते समस्तापराधं क्षमस्वाखिलेश मुखे मन्दहासं नखे चन्द्रभासं करे चारुचक्रं सुरेशादिवन्द्यं भुजङ्गे शयानं भजे पद्मनाभं हरेण्यदैवं न मन्ये भुजङ्गप्रयातं पठेद्यस्तु भक्त्या समाधाय चित्ते भवन्तं मुरारे समोहं विहायाशु युष्मात् प्रसादात् समाश्रित्य योगं व्रजत्यच्युतं त्वाम्